ਆ ਪੰਪ ਸਾਡੇ ਕੋਲ ਆਇਆ ਹੋਇਆ ਜੀ ਜੈਕਸਨ ਦਾ, ਜਿਹੜਾ ਆਪਣਾ ਟਾਟਾ ਜਿਹੜੀ ਆਪਣੀ ਪੋਕਲੇਨ ਆਉਂਦੀ ਹੈ ਹਿਟਾਚੀ ਦੀ, ਤੇ ਹਿਟਾਚੀ ਦੇ ਵਿੱਚ ਆਇਆ ਹੈ। ਇਹ 4 ਸਿਲੰਡਰ ਹੈ ਜੀ, ਦੇਖੋ ਰਾਊਂਡ ਕਾफ़ी हॉर्स पावर का पंप है, काफ़ी ज़्यादा पावर बहुत है। मतलब जल सिलेंडर था कितना मोटा, बहुत मोटा सिलेंडर है। आठ साइड है जी जैक्सन लगे इन्हों फिटअप करना।